जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। एमपी के पूर्व सीएम कमलनाथ ह आज दिल्ली म राहुल गांधी ले करेन मुलाकात। गुरुग्राम म सीएम के घेराव करे निकलेन आंगनबाड़ी वर्कर्स अउ पुलिस के बीच होइस टकराव। कर्नाटक म 31 जनवरी ले नाइट कर्फ्यू हटाए के करे गइस फैसला। राहुल गांधी कहिन, मोदी सरकार ह जासूसी बर पेगासस खरीदे रहिस, मोदी सरकार ह करिस देशद्रोह। बजट सत्र ले पहिली राज्यसभा म आचार संहिता लागू, सभापति वेंकैया नायडू ह दिस निर्देश। रामपुर म जेल के बाहर पुलिसकर्मी मन लगाइस जयंत चौधरी जिंदाबाद के नारा, वीडियो वायरल होए के बाद छह झन ला नोटिस जारी करे गइस। झारखंड म जल्द खुलही स्कूल, शिक्षा मंत्री जगरनाथ महतो ह आज अधिकारी मन संग बुलाइस बैठक। बीएसपी सरकार म मंत्री रहे रंगनाथ मिश्रा बीजेपी म होइन शामिल। पंजाब म अरविंद केजरीवाल ल धर्मांतरण म दीन राय, कहिन धर्म परिवर्तन के खिलाफ जरूर बने कानून। कोरोना के कारण अमित शाह ह बंद करिन डोर टू डोर प्रचार। अइसने ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलो। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।